जय देव समले हरण महादेव हरलता आज गणेश पूजा আছে মাত্র হ্যাপি গণেশ পূজা গাইস এরা সকাল সকাল উঠি আমার ছাদে আছে এটা চলো আমার যেন পূজা করছি আমি গণেশ পূজা নে হলো আজ আমার গানে কেমন হিসাবে গণেশ পূজা করছেন যে সারা দেখাবি একদিন পুরা ସବୁଦିନ ব্লগ মনে করবা କିଛି ଏନ୍ତା ପ୍ରକାର ଅଛେ ଇଆଡ଼େ ଗାଁ ଅଛେ ହେଟା ଦେଖବାର୍ ତ ସେନେ ହଉଛେ ହେଟା ଟିକେ ଟିକେ ଦିଶଛେ ଇନୁ ହେଟା ହେନା ହଉଛେ ଗଣେଶ ପୂଜା ଜାଲ ଦେખાମି सिरा पूजा नहीं हमारा वाला एटा पलाई के मंदिर आड़ा हमारे ना मंदिर में या हीरो ना আছে वाला एटा मंदिर आड़ा पलाई सिरा कुटिना एटा আছে पान पुना के चीज एटा चुआ আছে ना एटा हमारा टी शर्ट अंदा करछन एक बार तो गणेश पूजा कमिटी घाटुल लंगरी लिखा আছে घाटुल लंगरी আমার গান মন্দির ইনা রন্ধা আছে চালা দেখামি আচ্ছা চিন্তা প্রকার আমার গান মন্দির আছে রন্ধা চালিছে না রন্ধা চলছে না कलशस्य मुखे रुद्र कंठे विश्ववर्तिदा पदस्य ब्रह्मा मध्य भद्रगण कुकुज सागरा शब्द सप्तदीपस्य मेदने उदरे सर्वतीर्थानि जिन्द्र इत्वा प्रभजय वडागस्तां स्थिं थिरो हव वट पर्यक्षद कलश सत कलशपयारंभ कुर्यात् आसन मन्त्रस्य बार्डवो विघ्नागो घनपदण्ड भवन विघ्नेश्वर पादुनो खर्पम स्थलधरो गजेन्द्रवदनं लंबोदरं सुंदरं पश्यन्तमदगन्धलब्धमदमं व्याळकगण्डस्थलं दन्ताघात विदारिदारि रुदिरेहि सिन्दूरशोभाकरं वन्दे श्रीशैलसुतासुतं गणपते सिद्धिप्रदमकामदं मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं जनार्दनं यद्भुजित मया देवं परिपूर्णं तदस्तु मे आवाहनं न जानामि तवार्चनं पूजाश्चैव न जानामि खमस्व परमेश्वर जानि कानि जपापानि जन्मन्तरकृतानि च तानि तानि प्रणश्यन्ते प्रदक्षिणं पदे पदे कायेन वाचा मनसेन्द्रियर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते प्रभावात् करोमि यत्सगुणपरस्मै नारायणेव समर्पयामि त्वमेव मातश्च पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव विद्याद्रविणं त्वमेव सर्वं मम देवदेव सर्वे भवन्तु सुखिनं सर्वे सन्तु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमात् भवेत् अपराधसहस्राणि किल्नषु हन्नसु मया दासं मित्रत्वादेव क्षमस्व परमेश्वर ईश्वर इत्यादि एवं पूर्वोक्तविद विशेषण विशिष्टायां पुण्याहं पुण्यतिथुः अण्डल
ଖାଇ ଖୁଆରି ଖୁରିନା ମାରି ଯାଇଥିଲୁ ଦେଖୁଥିବ ଏଠି ସେନ୍ତା ପ୍ରକାର ଆମର ଆଡ଼େ ଯାଉଛନ୍ ଏଣେ ମାଇଲା ଗିନା ଦୁଇଟା ମୁଇଁଟା ଆଡ଼ିକି ଖାଲି ଦୁଇଟା ମାଇନି ଯାଉଛୁଁ ସବୁ ମାଝିକି ନେଲେ ନ ଏଇଟା ଆମେ ପଚାରିଥିଲୁ ସିଆଡ଼େ ଦେଖିବାର ତ ଏନ୍ତା ପ୍ରକାର ଭିଉ ଅଛି ଆମର ଇନେ ଏନ୍ତା ସାରିଲା ପରେ ମାଝି ସାରିଲା ପୁରା ଏଇଟା ସବୁ ଔଷଧ ହଉଛନ୍ ଯେ ନାଚୁଛନ୍ ଗାନା ହଉଛନ୍ ପରଦିନ ପ୍ରାକ୍ଟିସ୍ ଚାଲିছে ଏତେ ବେଲୁ ନାଚ ମୁଛନ୍ ସେଟା ମିଟିଂ କରୁଛନ୍ ହାଡ଼ା ଏଇଟା କରୁଛନ୍ ଏଇଟା ଚାଲ ଏଇଟା ଖାଇ ପିଇକରି ହାଡ଼େ ଏଇଟା କାଣା ଦେଖଉଛେ ରେ ଇତି ବନାବା ଚାଲ କରୁଛନ୍ ଜିହୁଛନ୍